ए बेटी। हाँ मम्मी। तन्ने एक दिन तो वाई ने कोनी होया, अर तू चूल्हा चौका के लागी, ल्या मंदे मैं पोऊं। ना ना, रहण दो आप, हम पो लेंगे। म्हारे आगे आप काम करते अच्छे लागोगे। ए बेटी, सदा ए ना पोई है। कोई ना, इब आपने जितना करना था आपने कर लिया, इब हम कर लेंगे, आप चिंता ना करो। सब्जी मैंने बना दी है, बस रोटी बनानी है, इब्बे बना दूंगी ये भी मैं। आप आराम कर लो। आज तो मैं पो ए दूं बेटी। ना, हम पो लेंगे मम्मी। आशु। हाँ जी। चाय ना बनी के बे? चाय तो बन गई जी, खाणा बनाऊं थी मैं। अच्छा, लो। खाणा बना दिया? हाँ, फिर आप चाय पीने के शौकीन हो, मैं बैठ जाओ। बनाऊं। पी ले, चाय पी ले प्रिया। चाय तो पी लूंगी जी मैं, आप के कहो थे? मैं के कहूँ था, मैं ये कहूँ कि देखो, अपनी माँ है। हाँ। ठीक, उसने आज हम पढ़ा लिखा के, ठीक है, आज इस स्टेज पे ल्याके छोड़ दिया। दूसरां का भांडा मांज मांज के ने म्हारी पढ़ाई भी करवाई है, लिखाई भी करवाई है, म्हारो पालन पोषण कर्यो है। तो मैं यो ही कहना चाहूँ तेरे ताईं कि देखो, पढ़ी लिखी है तू, ठीक है, बताण की जरूरत कोनी ज्यादा। माँ को अच्छी तरह ध्यान राखणो है। उस ताईं इतनो सुख दे दो कि वो पिछला दिनां ने भूल जावे। आप इसी बावली बावली बात क्यों करो जी? आप नू बताओ, अपनी शादी ने कै दिन हो गए? आपने नू दिख्या कदे भी कि भी उनने मन्ने माँ तै भी बढ़ के ना मान्या हो? जामने वाली तो माँ जो है ना, पाप की माँ होवे है, और जो आगे माँ होवे, वा धर्म की माँ होवे है। आप है नी, मम्मी की चिंता छोड़ दो और आप सिर्फ अपनी ड्यूटी पे ध्यान दो। हम रहे दो दो जणी मम्मी की चिंता करण ने, हमने भी तो बेरा है नी, माँ ने कितनी मेहनत तै सब कुछ करया है, धरया है, यो थारे ती पढ़ा लिखा के बड़ा करया है, तो यो घर का सारी जिम्मेवारी म्हारी है। हम दो दो के काम आवांगी घरां? या तो बात बताऊं आशु। हाँ, तो फिर आप छोड़ दो घर की चिंता करनी, आप अपनी ड्यूटी पे ध्यान दो। अगर काल ने कोई गलती हो जावेगी ना, तो आप यो कहोगा कि मेरे ताईं कुछ बताई कोनी। ठीक है, मैं आपने यो ही समझाण लाग रहा हूँ। आप दोनों भाई अपने काम पे ध्यान दो और घर की सारी जिम्मेवारी हम दोनों बाहण अच्छी तरह निभा लेंगे। ठीक है जी। ये जिम्मेवारी तो देखो थारे पे है आशु, ठीक है। और हाँ, मैं समझूं जी। ठीक है, और ज्यादा लेट हूँ मैं भी, ठीक। आप लेट हो और मैंने आपका बैग पैक कर रखा है। लो, मैं भी थोड़ा काम कर दूं घर का। और माँ को ध्यान रखिए। हाँ। घड़ी कड़े जी मेरी? गुस्सा क्यों हो रही है? मेरा मन कोन लागता, आप चले जाओ तब। तो मन तो लगाना पड़ेगा, ड्यूटी तो करनी ना, मेरा काम करण ने जी करता कती भी। तो इसमें बता, ड्यूटी तो करनी पड़ेगी। मन्ने नहीं बेरा, मेरा मन नहीं लागता बिल्कुल भी, अकेले अकेले पूरे दिन घर में। आप रहो तब तक मैं काम करती जाऊं अच्छे ते, फिर आपके जाने के बाद मेरा कती जी नहीं लागता। जी तो लगाना पड़ेगा। ये मन्ने नू बता, ड्यूटी पे नहीं जाना मन्ने? ड्यूटी पे तो जाना ही पड़ेगा। आपने मेरे तै बताई थी, माँ ने कितनी गरीबी देख रखी है। मैं क्या आप तै न्यू कहूँ आप ड्यूटी छोड़ दो? मेरी बात सुन, ये तो ड्यूटी आड़े है, सांझ ने तो घर आना है मन्ने, किते बाहर होना है तो तन्ने गेल्या राख लूँ मैं। किते ट्रांसफर करवा लो ना। फिर? आप माँ ने भी गेल्या राख लेंगे। अरे सुन, बड़ला भाई। फिर यो भी तो घर है, वे उरे रह लेंगे। कौन ना रहता बाहर आज के टाइम? तो आड़े रहण लाग रही ना तू? ठीक है श्याणा, आप जाओ, मैं तो लगा लूंगी जी क्यूकर भी। सांझ ने घर आना है मन्ने, टेंशन ना ले। ठीक है, तो फिर आप जाओ। टेंशन ना ले, दिन में जी ना लागे तेरा, दिन में चक्कर मार जाए। दिन में उरे रेड मारण आओगे म्हारे घर पे, शाम के आ जियो, जाओ। तो तू कदे जी कोन लागे। जाओ, मैं तो लगा लूंगी जी। अरे और बात, माँ ने रोटी और ध्यान राखिए माँ का। आप तो मन्ने कितनी बार कही, आप माँ की चिंता ना करा करो, म्हारी भी तो माँ ही है वा। मन्ने मेरी माँ की बहुत टेंशन रहे। तो ठीक है, जाओ। ठीक है ना? अरे मैं जाऊँ। ठीक। इतनी तेज धूप पड़े है। माँ, क्या लाग रही है? ए बेटी, ये दो बर्तन है, मांज दे। ले, आप उठो, मैं करूंगी ये। कितनी बार कह रखा आप तै, आप ना करया करो ये घर के काम, छोड़ दो आप। ए बेटी। आराम कर लो आप भीतर, देखियो कितनी तेज धूप पड़े है। तम किमे ना करण दो मन्ने, मेरे ये हाड गोडे नी जमा जुड़ जाएंगे। तो हम के काम आवांगी माँ? उठो आप, आराम कर लो आप भीतर चाल के, देखियो कितना काम है। थम तो भाई। कर लिया आपने भतेरा। इनके मांज दूं। ना, ना माँ, आप आराम करो, जाओ। ले भाई, दो बहू आ गई अर दो होगी मैं। मम्मी, के करण लाग रहे हो आप यो? ए बेटी, ये थोड़ा गोबर गेर आऊंगी। मम्मी, थम क्यों म्हारे ऊपर भार चढ़ाओ? कितनी बार कहा है, काम मत करया करो। भार के होता बेटी, दो भैंस बांध राखी है, तो इब काम तो कराएंगे। ये भैंस भी हमने ही मंगवाई है ना, जब दो दो हमारी है तो आप क्यों काम करो, एक बात बताओ। बेटी, थम कोनी मानो, मेरे गोड्यां नै जोड़ के छोड़ोगी थम तो। चाहे किम्मे हो मम्मी, काम का हाथ नहीं लगाणा। आपके बेटे भी जावें ड्यूटी, जब या ही कह के जावें कि माँ कने किम्मे काम नहीं करवाणा। उननै के बेरा मैं कितना काम करूं? आपने जो करना था आपने कर लिया, घणा ही काम करया है। इब आप मन्ने उठवा तो दो ल्यो, आगे तो हाथ ना लगाइयो। ए, मैं इब गेर आऊंगी। आप मेरे तै उठवाओ, जब बे लाग जाएंगे इस काम के। ले भाई, मालिक सच्चा इसी बहू सब नै देवै, अर इसे बेटे राम जिंदगी लाए राखै। पाणी का गिलास भी कोन ठाण दे, एक मांगू तो तीन आवै सै। हैं? ले भाई, न्यू सोचूं हूँ, सुख के दिन आ गए भाई। मालिक सच्चा, मन्नै दुख दिया इसा किसे नै ना दिए, अर मेरे बावड़े नै इसे सबके बावड़े कर लेगी आप। राम राम माँ, ठीक सो? और घरां ठीक है सब? आज आप न्यू कहो थे कि भाई आवैगा, पहुंचा तो कोनी है इब लग? अच्छा, आण कै में है के? ठीक है तो माँ, ठीक है माँ, राम राम। बेबे राम राम। हाँ भाई, आ गया तू? हाँ। बैठ। प्रिया कित सै? प्रिया भाई गोबर गेरण जा रही है। और ठीक देखी थी मन्नै, मैं तो न्यू पूछा था। और भाई? बस और तो। घरां ठीक थे सब? हाँ, सब ठीक है। मैं पाणी ले आऊँ तेरे खातर। आऊँ हूँ मैं। ले भाई, पाणी पी ले, गर्मी हो रही है बहुत। और माँ ठीक थी, घरां ठीक थे सब? हाँ, सब ठीक थे। और बता। और तो ठीक है, यो के होण लाग रहा है? बाबू नै आपकी सारी जिंदगी की कमाई थारी पढ़ाई पे लगा दी, अर प्रिया गोबर ढोण लाग रही है। तो भाई, घर का काम तो कराएंगे। तो तम तो कहो थे म्हारा सारा काम सासू करे है, यो के देख्या आज मन्नै। तो सासू सारी उम्र कुकर करेगी भाई? तो और एक जीजा बैंक में है, एक जीजा पुलिस में है, फेर भी हालत है। हाँ, न्यू तो है भाई। और ना थारै उरै बिजली। भाई, तन्नै बेरा ही है, बूढ़े आदमियां नै कड़ै बिजली पंखे अच्छे लागै हैं। पहलां ये अकेले रहा करते, तेरे जीजे और ड्यूटी पे थे। इब मामा आए हाँ तो इब कनेक्शन लेवेंगे, अप्लाई कर राख्या है वैसे बिजली का कनेक्शन खातर। दाऊं दाऊं रह रह माटी कर राखी है। ले तू गिलास दे, यो पी लिया? पी लिया। रह रह माटी तो ठीक है भाई। और बता तू, खाणा पीणा करके आया है के? हाँ, खाणा पीणा करे है। अरे, चा बणा ल्याऊं भाई? ना, बस पी ली मन्नै तो चाय, थारी चाय भी अच्छी कोन लागती। अरे, न्यू क्यां तै बोल रहा है भाई, के हो गया? और के, मैं उरै भाणा तै मिलण आया, मखा जाऊंगा जब सूती मिलेंगी, कोई कूलर तळै, कोई एसी तळै, उरै तो और किम सौदा है, कोई गोबर ढो रही है, कोई गर्मी में बैठी है। तू मन्नै क्लियर बता, के कहणा चाहवै है? एक बात बता, बाबू नै प्रिया की पढ़ाई पे कितने पीसे लगाए थे? हाँ भाई, पढ़ाई पे तो लग गए हैं पैसे। और नुए गोबर ढोण ताईं लगाए थे के इतने पीसे? भाई, आड़ै अलाउड कोनी बहुआं नै घर तै बाहर जाणा। तो अलाउड कोनी तो इसका मतलब यो थोड़ी चार दीवारी में गुलाम बणा कर राखो। इनकी बेटी होती तो ये पढ़ाते कोनी? हाँ भाई, न्यू तो है, अगर बेटी होती तो उसनै तो पढ़ाते। आपके बेटे नै तो पढ़ाई, किसे नै अफसर बणा दिया, किसे नै मैनेजर बणा दिया। हाँ। अर बहू ये गोबर ढोंती डोलै। अरे, क्या हो गया? प्रिया। ये किसा गोबर बचिया, सारा तो गेर के आई मैं इबी भी। भाई की सुण ले, के कहण लाग रहा। भाई तो देख्या ही था मन्नै बाहर नै, पर मेरे तै बोल्या नहीं यो। के बोलूं था तेरे तै? बड़ी तो एसी में बैठी है, तेरे तै बोलूं था। बापू नै तेरी पढ़ाई पे जो पीसे लगाए वे सारे बहा दिए पाणी के ज्यूं। ये गोबर गेरण ताईं पीसे लागे थे के वे इतने? तो थोड़ा बहुत तो घर का काम करना ही पड़ेगा। करना पड़ेगा। किड़ै एडमिशन होया है तेरा कोई जगह, जड़ै पढ़ सकै तू? एडमिशन तो कोन कराया इननै, ये न्यू कह है कि म्हारे घर में बहू बाहर ना निकलै। फेर इनकी बेटी भी नहीं निकली थी के बाहर, अगर इनकी बेटी होती तो? बेटी तो प्रिया, उसनै भी तो पढ़ाण दे ना। इब देख। मेरे तै बड्डी या है, या किमे कोन बोल सकै के? इसनै तो बेरा है ना मैं कितनी मेहनत करूं पढ़ाई करण ताईं। तन्नै तो बेरा है ना। बोल सकै के मेहनत जब तू करे है तो तन्नै बेरा नहीं कि तेरी मेहनत के है। तो भाई नू कहवै है कि तम दोनों तो घर के कामां के लागे रहो, नू बता हम कितना के कहवां फेर उननै, सुणनी तो पड़े फेर उनकी भी। तो गुलामी बनी रहोगे सारी जिंदगी, इस तरह सुनोगे तो, बता दूं मैं तो तन्नै। ना भाई, मैं तो अपनी पढ़ाई करूंगी। सही कहा, मेरे बापू ने कितने पीसे लगाए थे मेरे ऊपर। दिमाग पर जोर दे लो थोड़ा सा, अक के कहण लाग रहा हूँ मैं। सही कहे आप, इनके दोनों बेटे तो इतनी बड़ी नौकरी लाग रही है, आपके बेटे ने क्यों लगा दिया नौकरी? हाँ प्रिया, नू तो है बेबे। इन सारी बातां छोड़ो, फिर मम्मी आ जाएगी। नू बता तो, इब तू मन्नै करना के है? करना के है मौसी, जो काम खातर कहो काम ना करो, थारी पढ़ाई पे ध्यान दो दोनों। हाँ ठीक है भाई, और तन्नै के करना है, दोनों ने मिलके अपने काम पे ध्यान देना है। इसने भी +2 कर रखी है, किमे न किमे तो कर ही सके है, ज्यादा नहीं। +2 करी उसके लिए, उस खातर पैसे नहीं दिए के? पैसे नहीं लागे इतने पढ़ाई के? अब तेरे नहीं लागे, किसके नहीं लागे? इसने तो फिर भी आगे कोर्स कार्स कर लिया था, मैं तो +2 के बाद किमे कर भी ना पाई। और हमने इतना कर रखा है, मोहल्ले में सब नै नू लागे अनपढ़ है ये। अरे लक्षण हो रहे हो अनपढ़ता में। भाई ठीक कवे है प्रिया। पड़ी रह जाओगी इस चार दीवारी में ही। बता, अपना बापू भी कितना के सोचता होगा अपने बारे में। अब छोरी न्यू रहवे और न्यू रहवे, अपनी हालत देख। अर जाऊं मैं तो, ना कहियो मौसी ना आया था, माँ ने भी ना कहियो। चले कह दियो सीधा गया वो तो। हाय बेबे, चाय पानी तो पी ली थी के इसने? कड़े पी ली थी, देख नाराज होके गया भाई तो। इसकी नाराजगी गलत कोनी बेबे, सही कहे हो। देख मैं बापू ने कितने पीसे लगाए मेरे ऊपर, अर इब इन्नै नू बांध के बैठा दी इस घर में। पढ़ाई बिना तो कुछ भी कोनी प्रिया, आपां ने अपनी पढ़ाई पे ध्यान देना चाहिए। काम की दिक्कत कोनी, पर इब ये ना पढ़ाओगे ना तो मैं तो काम करूँ ना इब आज तै इस घर का, कती नहीं करूँ। और वो भी अपनी सासू कौन सी बूढ़ी हो रही है? और के? या तो उम्र है पढ़न की, फिर थोड़ी ना पढ़ पावांगे। फिर अपन तो आगे काम करना है सारी जिंदगी। और के? इब्बे तो काम करण की उम्र सासू की है। कर लेगी थोड़ा बहुत। थोड़ा बहुत क्यों बेबे, मैं तो इब अपनी पढ़ाई पे ध्यान दूंगी, सारा ही करना पड़ेगा। और तू भी +2 करेड़ी है, किमे न किमे करण की सोच ले, भाई सही कहे है। सही कहे भाई, क्योंकि बाद में ना हो बेबे फिर। ले ठीक से बर्तन ठा ले, आ जाएगी तो फिर दिक्कत हो जाएगी, उठ जा। भाई तो जमा ई उदास होके गया है अपने से। मेरा भी मूड खराब हो गया। प्रिया देख, कुइयां लिकड़ के गई थी मम्मी, इब तक ना आई है। सारा काम पड़ा है अपना तो आज। फिर के हो गया, कर लेंगी तो। फिर भी बेबे भूंडा लाग गया है, कर लिया आपां थोड़ा बहुत, के बेरा कुइयां कटेगी। मन्ने सफाई कर दी अपने कमरे की, तन्ने अपने की कर ली, बस और के काम है फिर? वो तो है ले। हाँ तो फिर ये गोबर भैंसा का कर लेगी आके। आ गई मम्मी। आए। हाँ माँ। मन्ने कौन जगह देवो बैठण ने? छोटी सी तो खटोली है, आप उरे धरे गए इस पे आके, हाँ मैं मसां बैठी थी। मसां बैठण ने के तकलीफ से थारा किमे? तो फिर दिखता कोनी आपने? परे नै हो माड़ी सी। आके बैठ गए जच के आड़े। तो थमे पहले की बैठी थी, न्यू देख ले, अभी थारे सासू आई बाहर तो थम रोजे उठे करदी, आज के हो रहा थारे? सारा काम पड़ा है, आज न्यू हो रहा है। फिर काम पड़ा तो कर लियो। कर तो लिया, भीतर की सारी घर की सफाई कर ली, यो भैंसिया का काम बच रहा है सारा, यो आप कर लो। तो बेटी कर लियो, भैंसिया ने देख कुकर हलकण लाग री, पानी कोनी पिया। तो आप पानी प्या दो आगे ना। मन्ने मेरे कमरे की कर ली, इसने अपने की कर ली, बाकी बाप का काम है। रोटियां का हम कर लेंगे, टेम होगा जद, आप यो भैंसिया का काम कर लो। भैंसिया का काम मैं कर ल्यूं? आज हो के रहा थारे? कहना के चाहो सो? कहना नू चाहवां हाँ, आपके किमे हाड कोनी टूट रहे, कर सको हो इबे, सारा म्हारे सीम कोनी राख्या। अच्छा, कोई आया था के घरां अपने, बगड़ की कोई लुगाई आई थी के? फिर घरां आण का मतलब के है? कोई ना आया, म्हारे बुद्धि आगी, पहला जा रही थी किते। इब इतनी पढ़ी लिखी हम गोबर ढोती आच्छी ना लागां। अर दूसरे देखे वे नू समझे अनपढ़ बहू आ रही है इनके। अर जे म्हारे आदमी लाग रहे हैं सरकारी नौकरी, तो हमने कोई जरूरत कोनी गोबर गेरण की। आए बेटी, ये बुद्धि आई कड़े तै से थारे में? इतनी पढ़ रहे जद म्हारे में दिमाग कोनी है मम्मी? बात या है माँ, अनपढ़ आप हो, हम कोनी। ये काम अनपढ़ आले आपने करने हैं, हम कोनी करां, हमने कर लिए बतेरे। तो बेटी, भैंस तो थमने मंगवाई थी, मैं तो मेरी मजदूरी करूँ थी और मेरे बालकां ने पालूँ थी। तो हमने गाम कहवे है कि अनपढ़ है, अनपढ़ है, हमने शर्म कोनी आंदी के? अर बालकां ने पालन की बात आई, बालक सक्सेस हो रहे हैं आपके, ठीक है, मजदूरी करने की जरूरत कोनी, घर में काम करया करो इन भैंसियां का। अच्छा, आने दे, आज छोरा तै बात करूंगी भाई। छोरा का नाम लेके डरावे है, देखना है। हमने डरावे के तू उनका नाम लेके? डराना क्यों था? वे म्हारे तै न्यारे हैं के, या बता। अर नू ना सोच लिए उन तै बता देगी अर म्हाने पिटवा देगी, इसा केस लगा दूंगी, तीनों माँ बेटे जेल में बैठे पाओगे। अगर उन तै किमे कह दिया ना इस बारे में, तो फेर देख लियो। जब बेट्यां का घर बसदा देखणा चाहती हो नी माँ, तो मुंह ना खोल दिए, चुप रहिए। हाँ, कौन लुगाई इसी होगी जो अपणे बेटा बेटी ने उजाड़ के राजी होगी? राजी है तो फेर कर ले काम। ये सारा तो इन भैंसां का पड़ा और सारा भीतर का है। हमने तो सफाई सफाई करी है, खड़े हो लो इब। बतेरी होगी बातें करती। अर घणे बेटे बेटे राखो हो नी, उन बेट्यां का भी आप ए करोगे। हमने तो कर लिया म्हारा जो करणा था। उठ लो इब। रोटियां का टेम हो रहा है, भूख लाग रही है जोर की। धरी गई, नू कोनी काम धाम कर ल्यूं। आच्छी ठाडी पड़ी है, नू ने हांडी, नू ने हांडी, बस नू ही लागी रहे। आगी ना इब लाइन पे अपने आप, ना तो इसी बैठी रहा करती, अर सिर पापी ने चढ़ा ली इसने, ना तो के काम करती कोन्या। करेगी अपनी सारा। बुद्धि कड़े जा रही थी। और उठे या भी, इसने भी बेरा पाट गया। उठ ले बहन। ले। यो के करण लाग रही है? लत्ते धोने। लत्ते तो ले, ये भी धोने हैं लत्ते तो ठीक सै, लेकिन ये मशीन में क्यों धो रही है? उल्टी ढक दे इसने। हाथ तै भी धुपते होंगे लत्ते। बेटी, ये मशीन रही जद। फिर मशीन है जद, मशीन होया करै इमरजेंसी में काम में लेण की, ब्याह शादियां में काम में लेण की, नू साबत दिन चलाए जाओ मशीन ने। बिजली का बिल बेरा है कितना आवे महीने का? इन हाथ तै धो ले जा। फिर के मीटर लाग रहा है बेटी? बिजली का बिल तो जद आओगा ना, मीटर लाग रहा। तो जब बे तो तने समझा रही हूँ मैं, इब धोळे दोपहर कुंडी लगावांगे जब दिखा कोनी के दुनिया ने। उरे पुलिस आके खड़ी हो जाएगी, बेइज्जती करवाओगी सबके आगे। जा इन हाथ तै धो ले। बेटी, मैं इब धो लूंगी दो जोड़े। देख, मन्ने किमे ना सुणना, ये रोणा धोणा नाटक ना शुरू करया कर बात बात पे। इतना तो काम कोन्या, सारे दिन तो हम करां अपने आप। देखिए, तेरे भी दे दिए, छोरे के भी दे दिए, और मेरे भी धुपैं कोनी। फिर के हो गया, तो मेरे दे दी तो हम बालक ना है तेरे? भाई, थारा किमे फर्ज कोनी बणै? कितना फर्ज तो निभा दिया, इब फर्ज ही निभाया जावांगे, घणी उम्र पड़ी है फर्ज निभाण की। इब्बे तो तेरे हाथ पांव चाल रहे हैं, खाट में बैठेगी जद कर द्यांगे। जा इब धो ले इनने। के तसल्ली बेटी, खाट में वो बिठा दो। और ये तसल्ली, तू इन कपड़्यां ने धो दे, मैं बेबे तै पूछ के आऊं और कपड़े तै लेके आऊं। अब ले आओ बेटी, ठीक है। कड़वा पड़्या। माए। हाँ बेटी। मन्नै आप तै साग चीरण की कही थी, यो चीरा क्यां तै कोनी इब तक? बेटी, मैं लत्ते धो के हटी हूँ, तेरे भी धोए हैं, उसके भी धोए हैं। तो लत्ते धोण का काम तो उसका था, वो आप कर लेंदी। आपने बेरा है मेरा सब्जी बनाण का काम है, अर मेरी आंख्यां में आपने बेरा है लाग है प्याज। बेटी, लागत है मेरे भी है। किमे ना लागदा आपके, करण की नीत कोनी आपकी। जिसा बणै उसा तो करूँ हूँ बेटी। करूँ हूँ। अर यो के है? सारा दिन मैं इन्हें ने भर के धरी जाऊँ के? पीवो हो तो कम तै कम इन्हें भर के तो धर दिया करो। बेटी, ठंडा पाणी पिया दो घूंट। ठंडा पाणी पीण ने के हो रहा है तेरा? मटका में तो कोनी पी सकदी? मटका में था कोनी लाडो। तो भर लेंदी, टंकी में तो कोनी भर सके थी के? ताता बड़ा टंकी में। बड़ा है ताता। मेरा भी जी करे है ठंडा पाणी पीण ने। नौटंकी ना करे घणी, ये काट दे, मन्ने लेट हो हरी। इन्हें ने भर के धरे जाओ सारा दिन। छोरे ने कह दूं तो एक केस की धमकी दे दे, के बेरा कड़े फंसावेगी। अर सारा दिन मन्ने काटण ने होई रहे, मैं कड़े जाऊं। कदे कौन सी की बारी आ जाए, कदे कौन सी की। सोची तो न्यू थी, बेटे पाल दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, अपने पैरां पे खड़े हो गए। इब देख मेरे के करम फूटे। मन्ने के न्यू बेरा था, मेरे गेल न्यू बुढ़ापा में पड़ेगी। काट लूं, नहीं तो फेर आगे कलेश करेगी। हाँ। हाँ बेटा। क्यों रो, के बात है? ना कुछ नहीं, इन प्याजां का जलाट चल्या जा है बेटा, आख्या में। प्याजां का जलाट चल जा है, फिर छोड़ दे, फिर आपन काट लेंगे वे। अरे, वे भी काम लग। ए माँ, मैं तो वो दो बर्तन साफ करण गई थी, इतनी देर में ये प्याजां के लागी भाई। क्यों लाग रही है माँ? मैं नाट के गई थी रे, मैं आपे कर लूंगी पाछे। बेटी, मैं काट दूँ? हाँ, मैं आपने मना करके गई थी। तो फिर तो एक साइड में रख दे, फिर बाद में तू कर ले। इनका नी जमा काम करे बिना जी भी नी लागदा, कितना कह लो चाहे, फिर भी लागे रहे हैं। माँ, तू मत करया कर तू। आराम ना करा जांदा माँ ते। अरे बेटा, बैठी बैठी जुड़ जाऊं। हाँ, बैठी बैठी जुड़ जाऊं हूँ। काकी और तो बतलाया कर तू कोई देर जाके। काकी और आप काम लागी रहे भाई। फिर वो काम लागी रहे तो फिर तू ये काम करेगी भाई? किसे घरां जाण का धर्म कोनी बेटा आजकल। दौर जिठानियां धोरे बतलाया कर जाके, ठीक है। अरे ये तेरा काम करने की टेम थोड़ी रह रही है माँ, हैं? आराम तै बैठ के खा। कोई खाण दे तो बेटा। के कहूँ माँ? ना, किमे नहीं बेटा, मैं न्यू कहूँ, रोटी हजम तो कोनी हो ठाली बैठी के। क्यों कोनी होवे? ये मेरा काम करेड़ा सै, काम करणा जी करे जावे, न्यू सोचूं मैं भी कर ल्यूं। तो काम गेल ने बहुत करे उस तने, ठीक है, बहुत दुख झेले हैं तने। इब तेरी सत्संग में जाण की उम्र रह रही है, राम का नाम ले। तू न्यू बता, दिन छिपे आया करदा, इतना टाइम तो क्यूकर आ गया आज? छुट्टी टाइम तो हो गया क्यों? अच्छा, शनिवार था, हैं? हाँ। ठीक सै बेटा, बदल ले कपड़े, जा। के बताऊं बेटा ने, देख के मीठी बोली, क्यूकर ठा के लेगी, हैं? मन्ने तो दो दिन चांदना दिखा के उल्टी अंधेरे में झोंक दी बेटा, के बताऊं। मन्ने तो थम भी अच्छे लागो अर मेरा जीना हराम कर रख्या। अरे, अरे, अरे। बस तन्ने भी ने। खड़ी। अरे, अरे मेरी, अरे पैर पे पैर धर दिया मैं इसने। तो तेरे ते कही किसने थी? चल, खाट पे चल। एक मिनट, एक मिनट। अरे, अरे, मर गई रे। के बात होगी? के बात होगी मम्मी? कि मैं भैंस ने पानी प्यावा थी। आपने किसने कही थी भैंस ने पानी प्याण की? कितनी बार कह रखा है, काम मत करया करो, फिर भी आगे हो करते रहेंगे। आराम से, आराम से बिठाओ रे। अरे। आराम से, आराम से। अरे बेटा, टांग के मेरा कौन किया हो गया? कड़े सी लागी दिखा। डॉक्टर के दिखा ल्याओ एक बार मम्मी ने। तो डॉक्टर के दिखा ले, तू कोन प्या सकदी पाणी भैंस ने? तो मैं 2 मिनट ही भीतर गई थी, पूरा बिठा के गई थी, इन्ने मखा उरे बैठे रहियो, इब उठ के पाणी प्याण ने चली गई। एक बात बताओ, पल्ला बांध ल्यूं के अपने? तो का और काम पाछे भी हो सके थे? तो भीतर भी काम करण गई थी मैं, कोई बैठण कोन गई। अरे बेटा, इन्ने कोनी कही पाणी प्याण की, मैं प्याऊं थी। मैं इन्ने कोई काम का हाथ ना लगाण देती। तेरे पे भी डट्या कोन जा माँ। अरे या खारकण झोटड़ी है माँ, मार देगी बहू के। मार दी, तेरा मार दी होगी बे। रोज ए ना प्यावां, आज बेरा ना इनके के हो गया, गए उनने पाणी प्याण। वाले सपरे ले भीतर जा। ल्याऊं सूं। अरे। लो, आप पाणी पियो, सपरे तो पाई कोन मन्ने किते, सारे घर में टोह आई। पाणी पियो। करवा लिया। आप डॉक्टर के ले जाओ आप। डॉक्टर के ले चलो। डांगरां कोन कर सको, थम भीतर बड़ के बैठ जाओ। हमने तो मम्मी ते कद कहा था, मम्मी के खुद के बस की बात आप है ना, इब नू सिर पे ना चढ़ो, ठीक है? एक ते अरे, फिलहाल डॉक्टर के ले चलो इन्ने। फिलहाल तो इलाज जरूरी है ना। मैं कोनी जाऊँ डॉक्टर के बेटा। माँ, जाणा पड़ेगा माँ, नी तो यो दर्द में नू ही बैठे रहोगे के घरां? ये बेरा कोना फ्रैक्चर होया, के होया? चलो डॉक्टर के तो एक बार, वो तो जाके बेरा पटेगा। चल डॉक्टर, चल, चल। खड़ा करो। डॉक्टर के तो जाणा ही पड़ेगा माँ। खड़ा हो। बेटा, जुड़ा ने, मन्ने ना ले जा डॉक्टर के, मैं कोन जाऊँ। डॉक्टर के चलना पड़ेगा माँ। सुनो। मैं कदे कोन गई, मेरा जी घबरावा अस्पताल में बड़े से। मेरी सुनो, ये इब इनका दर्द है, एक बार इन्ने उरे लेटा दो, हम कर देंगे सेवा पाणी, सिक ताव सुक तो। ना लेके जाओ डॉक्टर के, जी कोन वो बोल रहा, मन्ने जाणा पड़ेगा बाहर 10 दिन खातर। आप एक बार पाछे बतला लियो, एक बार लेटा दो माँ ने। लुटा ली। आराम से। आराम से लेटो। अरे। रुक जाए माँ। ए, तकिया लागे, ला दे। ए, तकिया लेके पैर तले। पाँव के तले ला दे। अरे, नू ना दबे भाई। ये बेरा ना के होया है, फ्रैक्चर हो गया किमे के बेरा ना। कोनी टूटा हूँ पैर से। अर मन्ने इन तो हजार बार कह रख्या, आप आराम, या खाट इसे मारे घाल राखी है, उरे उरे बैठे रहा करो आराम तै आप। पर कोन्या, कदे उस काम में सिर मारना और कदे उसमें। चल माँ, डॉक्टर के दिखा लियो परी। रहण दो, इनका जी घबराओ, क्यों दर्द घणा। अरे ले मन दे। पक्का तड़ा ला। बिना डॉक्टर के जाए आराम कोनी हो माँ। मन्ने एकले ने छोड़ दे। कोई ना, आपां उरे ही सिक ताव कर देंगे। थम पर मन्ने कोई के कहते आप? मैं तो दिल्ली जाणा था 10 दिन खातर, इब कोन जाणा, कैंसिल करना पड़ेगा। अरे बेटा। कैंसिल क्यों करो हो आप? तो माँ की सेवा तो करनी पड़ेगी। फिर हम क्यों हां दो दो उरे? बोझ हां, हम कर लेंगे। हम रहे घरां। काम के हमने, बखत ही सट जाए सारा घर का। तो मीटिंग आगे हो जाएगी, पाछे कर लें। ना, ना, आप मीटिंग में जाओ, के बेरा कित के नौकरी में आणा आ जा, आप मीटिंग में चले जाओ, हम माँ का एकदम ख्याल रख लेंगे, आप माँ की चिंता ना करो कती। हम डॉक्टर के भी दिखा लेवांगे, आप कर लेंगे हम सारा। बूढ़ा चुपड़ा के ले जाएंगे डॉक्टर का किस तरह भी। जायो माँ। जाया बेटा, ये कब है तो आज ये तावड़ा बेटा। माँ, 10 दिन तो पहला तो कोनी आया था मेरे पे। कोई ना, तो हम रख लेंगे माँ का ख्याल। के माँ रखते कोनी आपका ख्याल, या बताओ। कोई कमी छोड़ी आपकी सेवा में? ना, ये मन्ने बेरा तम किसी सेवा करो मेरी पाछे। के कहा माँ? ना बेटा, मेरी सेवा करें खूब ये पाछे।